श्रीनिर्गुण पदुका प्रेमरूपे महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारे अंजनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबली प्राणदाता सकला ऊठविौख्यकारे शोक हर्ता धूत वैष्णव गायका दीनानाथा रूपा सुन्दरा जगदंतरा पाताल देवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचले बाहो आवेशे लोटला पुरे कालाग्नि देखता कापति भये ब्रह्माण्डे माईली नेणो आवळे दन्तपङ्की नेत्राग्निलिल्या ज्वाला भुपुटी ताटिल्या वळे पुच्चते मुर्डिले माथा किरिटी कुंदले वरी सुवर्णकटिका कटिका सोटी धंडा किंखिनिलांगला ठकारे पर्वता ऐसा तका सरपातलू जबलांग पाहता मोठे महाविद्धुल्लते परी पोटिचा कोटि उड्डाणे जे पावे उत्तरे कडे मन्दा सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले अगुति नेला आला मनोगति मनासे टाकिले मागे गति सी, मा सी तु अनुपासोनि ब्रह्माण्डा एत जातसे तया तयासे तुळणा कोठे मेरुमन्दा रधा ब्रह्माण्डा भोमते वेढे भज्रपुच्छ तयासि पूर्णा कैचि ब्रह्माण्डि पाहता न से आरक्तदेखिले डोराग्रासिले सूर्यमण्डला वाडता बाढता वाधे भेदिले शून्यमण्डला धनधान्य धान्य पशुवृद्धि पुत्रपौत्र समस्त हि पावती रूप स्तोत्रपाठे करोनिया भूतप्रेत सम्बन्धादिरोगव्याधि समस्त हि नासति तूटति चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्हराश्लोके लाभे शोभले बले दृढदेवो निःसन्देहो चन्द्रकला गुणे रामदासे अग्रकर्णु कपिकुलासिमण्डणू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोष नासति ी महारुद्रा मारुति मनारे अञ्जनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबले प्राणदाता सकला ऊठि बळे सौख्यकाले शोकहर्ता धूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पाताल देवता हन्ता सिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवन्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे कोचली बाहो आवेशे पुढे पुरे कालाग्नि देखता कापति भये ब्रह्माण्डे मायिलिनेणो आवळे ज्वाळा नेत्राग्निलिल्या ज्वाला भ्रुपुटीतावळे कुच्छने मुरडिले माथा किरिटी कुंडले भरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी ठकारे पर्वता ऐसा ने टका सडपातळ मोठे पाहता मोखे महाविद्वुलते परी कोटीचा कोटी उड्डाणे जे पावे उत्तरे कडे मंदाती सारी खात्रोणो क्रोधे पाटिला बले आणिला मागुटी नेला आला गेला मनोगती मनासे टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासो नि ब्रह्माडा एव होत जात असे तयासी तुळणा कोठे मेरुमंदार धा कुटे ब्रह्माडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू यासि पूर्णा कैचि देखिले ने ग्रासिले सूर्यमण्डला वाडता वाडता वाधे भेदिले शून्यमण्डला धनधान्य धान्य पशुवृद्धि पुत्रपौत्र समस्त हि पावती रूप विद्यादि स्तोत्रपाठे करोनिया भूतप्रेत समन्धादि रोगव्याधि समस्त हि नासति दूटते चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोके लाभले शोभले बले दृढदेवो निःसन्देवो संख्याचन्द्रकलागुणे रामदासे अग्रवर्णु कपिकुलासिमण्डणू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोष नासति भीमरूपी महारुद्रा मारुति नारे अञ्जनी सूता रामदूता प्रभञ्जना महाबले प्राणदाता सकला ऊठवि बले सौख्यकारी शोकहर्ता धूतवैष्णवगायका वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुन्दरा जगदन्तरा पाताल देवता हन्ता भव्यसिन्दूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाङ्गे उचलि पुढे लोटला पुरे कार देखता कापती भये ब्रह्माण्डे मायिली नेणु आवळे दन्तपङ्कली नेत्राग्निलिल्या ज्वाळा भुकुटी तातिल्या वळे उच्छते मुर्डिले माथा किरिटी कुंदले वरी सुवर्ण कटिका सोटी घंडा किंकिनिलांगला ठकारे पर्वता ऐसा तका सडपातलू जबलांग पाहता मोठे महाविद्धुल्लते परी कोटिचा कोटि उद्डाने जे पावे उत्तरे कडे मन्दात्री सारिखा द्रोणु क्रोधे उत्पाटिला बले आणिला मागुति नेला आला गेला मनोगति मनासि टाकिले मागे गति सि तुलनानसे अणुपासो नि ब्रह्माण्डा एव धावोत जातसे तयासि तुलना बोधे मेरुमन्दार धाकुटे ब्रह्माण्डा भोमते वज्रपुच्छे तरुषके दयासे पूरणा कयचे ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तहि पावते रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोनिया भूत प्रेत समन्धादी रोग व्याधी नासति तूतते चिन्ता आनन्दे भीमदर्शने हे धरा पन्धरा श्लोके लाभे शोभले बले दृढदेवो निःसन्देहो संख्याचन्द्रकला गुणे रामदासे अग्रकर्णु कपिकुलासिमण्डणू रामरूपी अन्तरात्मा दर्शने दोष श्री रामदासक निरस श्रीमद नृसिह सरस्वती स्वामी महाराज के जय